आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त किसे संगवारी हो, आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। तो संगवारी हो, हमर डहर अति गुंगुर बरसत हवे, पहर घलाक ह नी दिखत हे, काबर कि मोर पाछू डहर हमर गांव के पहर ह हवे, अउ आप मन देखत होइहा त दिखबे नी करत हे, केवल बांस के झाड़ी हर दिखत हे हमर बारी म लगे हे तेन ह। अगर आप मन ला यकीन नी होत हे त कैमरा ला पाछू करके दिखात हों आप मन ला। त देख सकत हा, थोड़ा सा भी हमर गांव के डोंगरी पहाड़ भदरा ह नी दिखत हे गुंगुर के चलते। ए हरे बोइर के पेड़ अउ ए हरे बांस के, ए ह सरई के अउ ए ह साजा के। ओ डहर तहाँ हमर गांव के डोंगरी पहाड़ हे, फेर गुंगुर के चलते कनिन दिखाई नी देवत हवे। ऐसे लागत हे कि डोंगरी पहाड़ हवे कि नहीं कहूँ लागत हवे। अब पता नहीं एहर घाम करे बर ए कि पानी गिरे बर ए। कई झन मन कथें कि मतलब गुंगुर धोए बर पानी आत कथें, अउ हल्का हल्का आज जड़ात रहिस हे थोर थोर, त पता नहीं अब पानी ह रुकही कहूँ लागत हवे। अब रुक जतिस त तो ठीके रहिस हवे कुछ दिन बर। संगवारी हो, अउ आज आए इतवार, अउ बता रहे हों आप मन ला कि आज का बोलथें, the ADM show म हमर बिलासपुरिया कलाकार, ओ जेखर पहली फिल्म सरई के बारे में बता रहे हों, आनंद दास मानिकपुरी के, त ओखर फिल्म ह आ गे हे यूट्यूब चैनल म। त आप मन अगर देखना चाहत होइहा त जाके देख सकत हा एडीएम शो म। मेहर ओखर डिस्क्रिप्शन म लिंक दे देहूँ। बढ़िया पिक्चर हे संगवारी हो, जल्दी जल्दी जावा, 7 ले जादा हो गे हवे। अउ आज इतवार हे, त इतवार के मजा उठावा, जेन जेन काम बूता म नी जात होइहा तेन मन। अउ बढ़िया गुंगुर बरसत हे, तेखर फायदा उठावा। अउ कमेंट करके जरूर बतइहा कि ए सरई फिल्म हर कइसना लगिस। हमर कॉमेडियन भैया आनंद दास मानिकपुरी के पहली फिल्म, अउ दूसरइया फिल्म तो जानबे करत हा, जेन ह 30 अगस्त के रिलीज हो हवे टाकीज म। त कोन कोन देख के आ गे हवा आनंद दास मानिकपुरी के दूसरइया पिक्चर, जेन म आनंद दास मानिकपुरी हवे, मिथुन मतलब नवरंग यादव, हेमा शुक्ला हवे, ए ददा रे। त वैसे तो हमर गांव डहर टाकीज म सामान्य रेट पहिली 90 रुपया ले चालू होथे, फिर 120 रुपया के, तहाँ 170 रुपया। त आप मन के गांव तरफ कतका कतका कीमत रथे टाकीज जथा त? अउ कोन कोन आज तक टाकीज नी गे हा, कमेंट म जरूर बतइहा। अउ जेन चल दे हा तेनो मन बतइहा कि मतलब टाकीज म अउ यूट्यूब म देखे म का अंतर होथे करके। मैं हर तो कई बार चले गे हंव टाकीज देखे ला। अउ बढ़िया फिल्म हवे, जेन ए का बोलथे, ए ददा रे कथे तेन हा, अउ सरई हा, अइसे लगत हे, मतलब दुनों ह बढ़िया कमाई करही। अब सरई फिल्म ह तो बढ़िया कमाई कर डालिस हे टाकीज म। अब यूट्यूब म देख सकत हन कतेक कमाई करत हे एक दिन म, सप्ताह भर म, महीना भर म। अउ यह तो ए ददा रे ह बढ़िया टाकीज म कमाई करत हे। अब पता नहीं कब आही यूट्यूब म, जैसे ही आप मन ला बताहूँ आही त कोन से चैनल म कोन दिन आही अउ कतका टाइम आही तेला, तब तक के चैनल म जुड़े रहिहा, मतलब सब्सक्राइब कर ले रहिहा, त जैसे ही आही तेखर वीडियो मैं पहली डाल देहूँ, त जानकारी आप मन ला पहली मिल सके। अउ आप मन आनंद भैया के कॉमेडी वीडियो ला देखे ला मत चुका। अउ एदे दाई हर चौर ला निमारत हे। एहर ए घर म, मतलब खेत म बो रहेन धान, तेन वाले धान के चौर ए, मतलब सोसाइटी वाले नो हे। त आप मन के गांव तरफ मतलब सोसाइटी वाले चावल ला खाथा कि नी खा? हमन तो खाथन, मतलब सिरा गे हवे सोसाइटी वाले चौर हवे, काबर कि अभी महीना नी आ हवे त नी मिले हवे। आज मतलब 3-4 दिन बाद खुल जाही सोसाइटी ह। अब एदे घमेला म दे ममा दाई हर फेर कुम्हा छतनी ला उठा के ला हवे, तहाँ पुदक पुदक के घमेला म डाला जात हे, तहाँ फेर साग रांधे, आधा हे दे घमेला म हवे, बड़का घमेला म, आधा हे गंजी म, अउ आधा हे कटोरा म। अउ एदे आधा हर पर्रा म आगी आंच म सुखावत हे, काबर कि अगर हा साग रांध डारही त मतलब बांच जथे, तहाँ फेर ओला धोवन मांजन म गरुवा बइला ल देहे ल पड़ जथे। त नोहर के साग कभी कभार खाए ल मिलथे, तेखर सेती एला सुखो दे हन, घाम नइ करत हे त मतलब आगी आंच म सुखा जाही, त एला दूसरे दिन रांध के खा सकत हन। इसना मतलब खराब नइ होय, वइसन हे मतलब नइ उठाबो त ओह सड़ जही, अउ उठा के रख दे रहिबो त ओह मतलब सर जही, जब तक बढ़िया नइ सुखाही त। अउ आधा एदे देख सकत हा, चूल्हा के पाछू म हवे, अउ एदे डेचकी म अंधना चढ़े हवे। संगवारी हो, एदे हमर अंगना म कछेर सुखात हे, पिवरहू पिवरहू हो गे हवे। बादर पानी के चलते अइसे लगत हे, एह मिठाही के नहीं कहूँ लगत हे। अगर नहीं मिठाही त फेंकऊ होही, नहीं तो गरुवा बइला ला धोवन मांजन म देवऊ होही। अउ एह थोड़किन जादा सुखा गे हवे बोरी के हर। अउ ए का बोलथे, छोटे झुनगा ह देख सकत हा, कबर चितर हो गे हे, मतलब कबरी कबरी हो गे हे। काबर कि घाम बढ़िया नइ पात हे त अब आधा ह जरियो आ गे हवे। आप मन ला लिग्घे म लेके दिखात हूँ, ए दे जरियो आ गे हवे आधा झुनगा ह, नहीं तो भलेच हो जाथे। अउ ए दे सुपा म झुरी मछरी झुकात हे, मतलब, अउ ए दे ए हरे तरल वाले। अउ ए दे खटिया म हवे कुम्हा छतनी, गुमगुमी करिस त मतलब अंगना म निकाले हन। अब देख सकत ह फेर घटा करत हे, अइसे लगत फेर पानी गिर के लगत हे हमर डहर। संगवारी हो, एदे मोर भांचा अउ संगी मन बढ़िया पीसी मिर्चा, मतलब घर म दाई ह लगा रहिस हे, त ओला सुखो दे रहेन, त ओला पीसे हवे। त पीसी मिर्चा अउ नून मिला के खीरा खात हवे। एहा दुकनहा वाले मिर्चा नो हे, त अति झार हवे। त आपो मन अइसन ही नून मिर्चा के साथ म खाता कि बिन नून मिर्चा के, अउ एला दूसरे घर ले मांग के ला हवे। त आप मन के गांव तरफ अइसने खवास हे, त दूसरे घर ले मांग के लाथे के नहीं? आप मन के गांव तरफ बारी वगैरह म लगा रथे के नहीं? अउ यह पौष्टिक ज्यादा रथे, ए बारी म लगा रथे तेन खीरा ह, जेन दुकान बाजार म मिलथे तेन खीरा ले। अउ बढ़िया, मतलब सीमित मात्रा म खाए ले बढ़िया लगथे, मतलब घाम वगैरह बढ़िया करत रही, अउ बढ़िया मेहनत करे रही त खाली पेट बढ़िया खवासथे। अउ भात वात खाए के बाद खइहा त ओतेक ज्यादा नहीं खवासथे। अउ मतलब एला बढ़िया एखर पक्का ला दही मही म घलोक रांधथे, अउ आमा खोइला भी डाल के रांधथे। अउ जैसे केवसी रही त ओला इसने बिना आमा खोइला के अउ बिना छोले रांध सकत हे। अउ कई ठी करू रथे। त आप मन के गांव तरफ अइसन ह रांधथा के नहीं दही मही म, कि अइसन ही रांधथा केवसी ला? अउ ज्यादा खदई ह त मतलब सर्दी खांसी पकड़ लेथे घलाक।